बाटी कोनी मळी रे टाइमेन। कोनी। नींद कोनी लागी रे, ओन नींद कोनी आई रे। कोनी आई। ढावलेम रो, ढावलेम, ओन कत देव की भेट। हाई कुली 3.5 हातेर छ। बळगी। येन 3.5च हातेर का छ? वा। येन 4 हातेर करे रे भगवान। बरोबर। ओन 5 हातेर करे रे। वा, वा, वा। ओन 10 हातेर करे रे। हवनी। पण 3.5 हातेर। वा। तो म काई कूचू, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, एक राम जगत पसारा, एक राम तीनों से भी न्यारा। वा। पण एक बेटा दशरथ का। मला महाराजांनी एक वाटो म्हणून सत्य खरो म्हणजे खरोच। ये सारीम बामणी कावाच। शास्त्र, पुराण, तमेन, हमेन, धनु महाराजन, बंडू महाराज दिले जाणो, गाळी देणो, ये झगडा बामण गोळ घाल मेले। हा। 80 महाराज आबाली किंवा 80,000 तांडरी रावळे। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत, आज एकच नंदाय जीव दारोस। ओतरा कुण नंदायणो? वो कुण नंदायणो? आंगडे काळे मोदी। वो मनक्या हेळो कवडा। मोदी का कोनी हे वो? 3 लाख 15 लाख वर घरे मतदान। हा। पण विरोध पक्ष करेन काही गरज नाही। छेनी, छेनी, एकलो जिल्हा। आजेर काळेमा पंतप्रधान कोनी, राष्ट्रपती बिनविरोध हे जावो। हा। बिनविरोध। हा नी। रावतरा रावणेर घरे माई लोक र। कत चले गे आज वो? वो कत चले गे देखो। एकांतरे तिने। हा। हा। जेती आपण मुद्दे पायवाळा छा। वा, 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 वा। चार दन आय जिंदगीमा प्रेम जेवाळती रेणो। रेणो। समाजेर हितेर वात होतरीच केणो, होतरीच। केणो। ओनूर मॅसेज छा आपणे। हा। कार्यक्रम वेळेर खुद। खुद। जे भला मिले तो ओनूर भी खुश कोण लागे। हा बनी। ए कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे कानुडा। वा, वा, बोला, बोला। कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे। कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे कानुडा। कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे। कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे। कानुडा, तारो मामा वैरी वेगो रे कानुडा। हा, हा, बोला। कानुडा, तारो मामा दुश्मन वेगो रे। कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे कानुडा। ए कानुडा, तारो मामा जेले माई घालो रे। कानुडा तारो मामा जेले माई घालो रे कानुडा। वा। कानुडा तारो मामा जेले माई घालो रे। कू घालो? कानुडा, पाणी पीती बाटी कोनी भाई रे कानुडा। वा, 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 वा। कानुडा तारो मामा जेले माई घालो रे। हावनी। जे भाई छ। छ। मामा एकच काम करो। काई? आपणे मामा छ प्रत्येक। हाव, छ। पण मामा कनती सावध, मामाती सावध। मामाती सावध, मामाती सावध। जेला कंस कच। काई? कृष्ण भगवानेर जन्मेर आंदेती सूड लेतो तो भेन भेनोयेरो। देख। वेळेन बाटी कोनी मळी रे टाइमेन। कोनी। नींद कोनी लागी रे, ओन नींद कोनी आई रे। कोनी आई। ढावलेम रव, ढावलेम, ओन कत देवकी भेन। हा। अरे वीरा पापी वीरा। वा। जेले माई घालेवाळ होतो काई वीरा छी काई रे आज? छेनी, छेनी। तार पुटे पग देन आई वई भेन छू रे म तार। बरोबर। एक ना एक दन भेन, जेन भेन छेई। हा। वो बाई, वो भियान जान पूछो, भेनेर किम्मत काई छ? वा, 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 वा। जे बाईन जान पूछो, जे बाईन भाई छेई, वो जान पूछो के भेनेर काई किम्मत छ। वा। मनक्यार किम्मत कना होत, मनक्यार जाय बादेम याडी चलेगी। आज किम्मत कळरी दो, चार, तिन्ही भाईन। आज किम्मत याडी। ए, चलेगे, चलेगे याडी बाप। बगीचा कुडी ना वेगी ओरी रात। बोले, बोले। चलेगे, चलेगे याडी बाप। बगीचा कुडी ना वेगी ओरी रात। ए, चलेगे, चलेगे याडी बाप। बगीचा कुडी ना वेगी ओरी रात। बगीचा कुडी ना वेगी ओरी रात। बळगी कुडी। हाई कुडी 3.5 हातेर छ। बळगी। येन 3.5च हातेर का छ? वा। येन 4 हातेर करेर भगवान। बरोबर। वोन 5 हातेर करेर। वा, वा, वा। वोन 10 हातेर करेर। हवनी। पण 3.5 हातेर। आउट मातृका, अकार, उकार, मकार, अर्ध मातृका, मूळ माया, थोर, शून्य, सोम, सर्वेश्वर, साती असे ब्रह्म विष्णू महेश्वर। वा, वा, वा। आउट मातृका म्हणजे मातेरो घेर। दे। 1.25 हात। वा, वा। आउट मातृका छ करतानी कुडी आउट हातेर, आउट हातेर। हाय जेर जेर हातेती चौफेर मापो, 1.25 हात रुंदी, 1.25 हात। बरोबर छ? महाराज केला वात सत्य छ। द्रुपदान पाच पती छ। छ। पण म काई केरो छु? काई? महाराज केला राम। हाव। बरोबर छ, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। वा, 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 वा। तो म काई कूचू, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, एक राम जगत पसारा, एक राम तीनों से भी न्यारा। वा। पण एक बेटा दशरथ का बेटा। दे। हाव दशरथ कोण? दशरथ कोण? जेन कर्म इंद्रिय पाच। हाव। महाराज के जको। बरोबर। जेन ज्ञान इंद्रिय पाच, गळ्यावरती ज्ञान इंद्रिय वरती, कर्म इंद्रिय खाली पाच। वा। करतानी 10 इंद्रिय ये। वा। जुडगोवत ये। बरोबर। जते ताणी ये कोनी लागो, हा। जना आकार कोनी तो आकार कोनी। ये लागो, ये शब्द लागो, जना आकार आयो, आकार आयो। कर्म इंद्रिय पाच, ज्ञान इंद्रिय पाच, संत येमच केरे सारी वात। वा, वा, वा। ये कर्म इंद्रिय ताबेम लेवाळो, 10 इंद्रिय स्वाधीन केवाळो। हाव रे। हाव दशरथ। बरोबर। दशरथरो जे बेटा छ, हा। ई जे 3.5 हातेरो जे शरीर छ। वा, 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 वा। हाई दशरथ का बेटा छ। छ। चालेल, चालेल। घट घट में बैठा। हा। म जनाच के लागतो घट घट में बैठा आत्मा छ। मी कोण, मी आत्मा, तो कोठे नाभिस्थानी घट घटे प्रवेश करेवाळो दुसरा राम, दुसरा राम। ज्यास नाही हात पाय, त्यास नाही बाप बाय, तो निर्गुण निराकार तिसरा वा। राम। बरोबर। ज्यास नाही हात पाय, त्यास नाही बाप माय, तो निर्गुण निराकार परमात्मा। वा रे वा। आणि जे चौथा राम छ, हा ने। वोन कच सरळ भाषामा, उपराट भाषामा कवीश्वर। आणि वो कवीश्वर कच, वजी वोन विराट पुरुष कच, वजी वोन सरळ तमेन हमेन कळे सारू, तमेन हमेन समजान ले सारू वोन महाविष्णू कच। बरोबर। कवीश्वर जे कवीश्वर। हा। हाई कवीश्वर चौथा राम, चौथा राम। महाराज के पाचेप जावा। सती बाई पाच पती लाई कती। सती बाई पाच पती लाई कती। मग काई केरो महाराज के द्रुपद बरोबर छ। हा। भीम, अर्जुन, नकुल, सहदेव महाराज विषय के, पण म विषय आध्यात्मिकच बोलतो सुरुवातीला, शेवटी अबे आध्यात्मिकच बोलतो। हा। कुळी आहे महासती, पंचतत्व त्याचे पती। बरोबर। कुळी आहे महासती, पंचतत्व त्याचे पती, अशी जगाची व्यापती। वा रे वा। कुळी हाई पार्वता एक। अच्छा, अच्छा। एम बी पाच पती छ। वा, वा। हवनी। ही 3.5 हातेर जे कुडी छ, वो बी पाच। ये पाच मालक छ, पाच मालक। आणि पाच मालके माईती एक मालक वरो बाई छ, बाई छ। जेला हा पृथ्वी काचा। वा। जेला पृथ्वी काचा हा बाई छ। बरोबर। स्त्रीलिंग मोडा गी। हाव। पृथ्वी तत्वेन भार काढेल छ। हावनी। आणि वो जागे माटीरो तत्व सावो लायेल छ, सावो। लायेल। जना काही सावो तत्व लेन डिगर्या। हाव। जना हमेन ये शरीर घडामोडी मजी धरती पर तयार करेर छ। वा रे वा। पती भोगता पती मांगरी छ। हाव नी। बाई आणि भियार जोड छ। छ, छ। बळद आणि गावडीर जोड छ। छ, छ। कुकडे कुकडे जोड छ। छ महाराज। वाघेर वाघणीर जोड छ। सवेरे छ। प्रत्येक जोड छ। जो कुडी काई छ भोगता पती चाय। अरे भगवान, म तो भोगता चाय, ये सारू, ये धरती पर मानव लाय छ, मानव। लाय। मानवीय रचना करेल छ नी। हाव नी। पण ई कुडी छ नी। छ नी। ये कुडीन जको पृथ्वी तत्व बाहेर काढेल बाई छ। हाव। ई पृथ्वी जे हुबे छ। हाव नी। स्त्रीलिंग छ। छ। वर बाजून काढेल छ। वा रे वा। माटीरो तत्व लान हुबो करा। हाव। पुन्हा वाया कुडीरो लगावा। कुडीरो। लगाए। करण केरो तू सतीबाई। एक बाई विचार कर, सत्य धरू ना धरू सेवा, सतीबाई। ई बाई जको पाच पती मांगरी छ। वा, वा, वा। जना गुरु कन जाव, सद्गुरु कन। जाव, जाव। सद्गुरु पायी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। वा रे वा। बरोबर। देवेर जर ओळख करन लेणो सद्गुरु चाय। हाव नी। हा? हाव। मन ई तांडो मालम रेवाळो काई? कोनी। भिया मन फोन कीदो। हाव। महाराज तमे आणो लागच। हाव गे। म आता आवगो। हाव नी। ई भिया फोन कीदो जनाच म आता आयली। हाव नी, बरोबर। पण केनी तरी विचार तो आयनी। हाव आय। कती ना ठेपा ती ठेपा हमार धनु महाराज भी कधीतरी मो भी नवीन पेलो चेक करत कजनो। हाव। वही विचारते या केंद्री पूछे हेणो। वा। नाहीतर मोबाईलेन तरी पूछे हेणो। बरोबर। मोबाईलेन तरी बोले हेणो। बटन दाबन हमें दका तारो मार्ग करन के हेणो। हा? जो हाई 3.5 हातेर कुडी छ, हाई बाई छ, येन पाच पती चाय, येन वाया लगावा, वाया। लगाए। महाराज के वात बरोबर छ, पोती ये सारी थोती, सारी थोती। वो मग तमेन मतनात के लागो, तम बंडू महाराज वाट देख रहे जो धनु महाराज जो बंडू महाराज लकडी दिकना मार दे, बंडू महाराज कना मारे धनु महाराज। मारा, दो येन मारा नी। येन भजन केनी। मनत कच भजन। येन भजन मत जनात के लागो, दुधेर माई जांभळे छडको पडको नास वेन वेळ लागेनी। लागे। कोई कार्यक्रम नास वेन वेळ लागेनी। हाव। वेळ हे ना, का तो मार कोईतरी, मार भेनेच, कोई बेटीच, कोई फुफीच, कोई काकीच। हा। शब्द, हा शब्द युट्यूब चालू, युट्यूब न जाव, सारी धरती चार लोक देखत। हा, देखत। हा? ये कर रे तो काई भिया करे काई रे। कमलबाई शंकर पवार, आपलो मातोश्री बेटी, उनु सामुती एक कांडो व्यापार तुझे धन्यवाद। कार्यक्रम धुरवार। देखो बा, हमार समाज केवढी जारो छ। हा नी। हमार समाज बिगडी पिढी, हाते मायनी सगे बापेन बेटा बाप केनी। बरोबर। बापेन आज जन्म देतानी आपण पाप कररे छा। वा, वा, वा। पण जे बेटा आपण आवला जन्मेला आई आपले पेट, हा। जल्दी याडीन या कोनी केरे, कोनी। बापेन बाप कोनी केरे, बाप कोनी केरे पाई, याडी बाप भुकेती मररे छ रे, हा। याडी बाप तमार सारू कष्ट किदे छ, कष्ट भोगच, हा। व्यसनेरे माई, व्यसनेरे माई, जर्जर वेरे, व्यसनेरे माई। जर हे थोडा व्यसने समजावा, पंचरंगी कार्यक्रम करेल छ। हा। काय एवढी चालत छ। व्यसनेती वेदाव, छेटी मारे माटी। वा, वा। व्यसनेती वेदाव, छेटी मारे गोरा माटी। व्यसनेती भेजाओ छेटी मानव मार गोरमाटी, दारू गांजाम तरीन हेरो हेगो बर्बाद घर सोतारो। वा, वा, वा। मानव कोनी जना बाई भियान कुटी। बरोबर। बाई कतराक दम खायवाळा छ। हा, खायनी। बाई कतराक दम खायवाळा छ, हाडाचे काळ करून केलं रक्ताचं पाणी। हा। अरे हाडे लोईरो पाणी बणावर याडी आणि बाप छ रे। छ। जर दारू पितानी तू धावत सारे नांदी लागतो संसारे दूरधाणी जर करतो हेणो। ओम अर्थ छेनी महाराज। ओम अर्थ छे बाई जीवेन आतानी। हा। बेन दारू छुटच कना? छिजार पकडन कुटच जना। दारू छुटच कना? बाई पकडन कुटच जना। हनु छुट। जाता भपा कती छे? छेनी। कोण जात लागेनी, देव धर्म लागेनी, जना बाई आणि छिजाबर घरेम काय ले जा, दिचार गोदडी ढाक देन माई घरेम, मुंडो बिंडो सालीम ही करन ता मुंडो काय वदन लागेन भार राव द्यान। बाई मारी करन केनी। केनी। बाल बच्चा मारे करन केनी। केनी। मग येतो बा डिग्रेशन। हा। हा, जांबेन ग्यो। गे। अरे पाणी मळण्यार पडो। हा रे। अरे विचारता गत छे रे। छे। आई आंगेती गाडी भेसी आई, भेसी वो बचान गेन गाडीच घसरगी बडा। ओम पडगो केदस। ओम पडगो करे, वो हानू कचकच घेतला। हा, केनी। रातेना बदलना की करत। केनी। व्यसनेती भेजावो छेटी, माल मार मार गोरमाटी। वा, वा, वा। करण केरो तू। व्यसनेती भेजावो छेटी, माल मार गोरमाटी। व्यसनेती भेजावो छेटी, माल मार गोरमाटी। चालू वेद बतलाव, जत छेनी वत तोन मार खराव। वा। शाबासकी मळच नी। मळच, मळच। कना? कुट पडे जना। चोटे पडे जना। हाव। चालतू चालतू कजाला आणि वरकन वेळच छे। छेनी, छेनी। वे नशा चढच कत धनु महाराज म्हणून। हाव। म्हणून कत PhD कर मिले तर काय नाही को। हो। तू काही तांडो कन कन आहे तू नशा चढच। हा, बाटली बाटली कालडी कोनी महाराज। बरोबर तर तांडे धरच गो। हा। धनु महाराज सामू देखू। बंडू महाराज सामू देखू। बंडू महाराजेन मोलू। वा। सरपंचेन मोलू। कमी हे। नायकेन मोलू। अब कमी। पटल्यान मोलू। हा। पुरे तांडेन मोलू। अब कमी हेगी महाराज। बरबादी 6 वाजता काय उठेन कोईतरी वाटसारू जारू संडास बेसन के तंबाखू दनी। हा। ए भिकारी, हा। राते सार तांडे नींद कोनी आली नो। मोल लेरो तो। तांडे मोल लेरो तो। अब तंबाखू मांगी। तंबाखू मांगन खायची का रे तांडू मोल लेवाळा। वा। व्यसनेती वेजाव छेटी। टाइम हे। मारो मार गोरमाटी, मारो मार। गोरमाटी। याचे जीवनान बणारे तो रोगी बीमारी दूर खावी रे मारो। दारू गांजा तरण हेरो, हेगो बर्बाद घर स्वतारो। वा, वा, वा। लागी खांसी भी आंधी भी रोगी बीमारी दूर खावी रे मारो। काई कत भजन? काई कत? दारू गांजा तरण हेरो, हेगो बर्बाद बंडू घर स्वतारो। बरोबर। लागी खांसी भी आंधी भी रोगी बीमारी दूर खावी रे। नाना तरह की दे लफडा, 30-40 वाजरो डफडा। वा, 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 वा। बाई द्वाहेगी। नाना तरह की दे लफडा। वा। 30-40 वाजरो डफडा। बरोबर। आदे उमरे बाई। 10 रुपयारो गिलास, 10 रुपयार गिलासे सारू पूरो जीवन खोगाळी करना कचा। वा, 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 वा। एकच बेटा आणि एकच बेटी रेलो। हा रे। बाप दादा माऊली 80 वर्ष, 100 वर्ष जगेरे आंगे। हा। आणि अब 35-40 बरोबर। ए, 35-40 20 काई छे, 25 रे माई। हा। 5 वर्ष मग। 25 वर्ष रे माई, 20 वर्ष रिझर्वेशन हे झालं। बरोबर। एकच बेटा आणि एकच बेटी, ऊ मार भेन काई कुकरन दन काढ। आयुष्य कुकाळ मार भेन। अतरा कष्ट छ रे बेकार मारे भेनेरो। गेले ते दिवस राहिले आठवणी। मार साळो 22 वर्ष मरगो, एकच बेटा आणि एकच बेटी। वा। हाव बाई आयुष्य कुकाळो। ए गुरु प्रेमेरी देणगी। प्रेम तारे द्वारे माई, प्रेम तारे द्वारे माई, प्रेम तारे आखी माई। जरा ध्यान लगाडन दे। प्रेमेरी देणगी। प्रेम तारे पवारामा, प्रेम तारे वनोलीमा, प्रेम तारे ध्याने माई। जरा ध्यान लगाडन दे। प्रेमेरी देणगी। सेवालाल जय। तनु टाइम हे।